हाँ जी। देखत हस लता, इही हमर खदर कुरिया घर हे लता। हाँ जी। सुनत हस? हाँ। त इही कर रुक, मैं मोर बाबूजी ला बुलात हूँ। हाँ जी। ठीक हे। बाबूजी, ए बाबूजी। अरे लइका, प्रेम आगे जइसे लगत। प्रेम! बाबूजी, वाह! पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह। कहाँ चल रहे गा? का करबे बाबू? अरे बखरी डहर गे रहेंव गा। हाँ। अरे सेमी ल जगा दे हँव। हाँ बाबूजी। ये नान नान वो दे हे मन बछरू मन। हाँ। ओही ल खेदे गे रहेंव बेटा। ओहो, अब मैं तोला वहाँ गली गली खोजत रहेंव बाबूजी। अरे मैं तोहिच ला देखत रहेंव मोर दादा। हाँ बाबूजी। अउ मैं कस जी, ते आन दिन आस। हाँ। ते घुरघुराए असन रहस। हाँ बाबूजी। गोठियाव त लटपट गोठियास। हव गा। अब आ तो हमें छरात आथे बाबूजी। ओहो बाबूजी, ते जानथस बाबूजी, आज ना खुशी के दिन हे बाबूजी। आज खुशी के दिन हे? हव गा। ला ने का दधीर। ओहो बाबूजी, मैं तोर बर ना खुशखबरी लाहूँ गा। खुशखबरी खाए पिए के? ओहो, खाए पिए वाला नहीं बाबूजी, हाँ। ये ना सुने वाला हे गा। सुने वाला? हाँ बाबूजी। सुना रे, का ठीक। अउ वो भी ना, हाँ। दो दो ठन खुशखबरी बाबूजी। एक ठन ला सुना बेटा जी। त सुन बाबूजी, फर्स्ट खुशखबरी ये हे बाबूजी। हाँ। आज ये तोर प्रेम हे ना, आज पूरा कॉलेज में फर्स्ट आगे बाबूजी। आज मोर बेटा प्रेम कॉलेज में फर्स्ट पास। हाँ बाबूजी। दही ल खाए बर खाए कन्हैया, मटकी ल खाए बर। ये हो, दही ल खाए बर खाए कन्हैया, मटकी ल खाए बर। दही ल खाए बर खाए कन्हैया, मटकी ल खाए बर। दही ल खाए बर खाए कन्हैया, मटकी ल खाए बर। बोलो हो। ओ मटकी ल खाए बर। बाबूजी, ए बाबूजी, का हो जाथे तोला गा? अरे दादा, जेकर लइका दाई हो कॉलेज में फर्स्ट पास हो गे त ओकर दादा घुरघुराए रही हो। काबर? हम ओकरे बर तो पैसा खर्चा करे हन। हाँ बाबूजी। कॉलेज में फर्स्ट पास। हाँ बाबूजी। वाह बेटा, जय हो। बाबूजी, हाँ। तैं जानथस, अभी तो केवल फर्स्ट खुशखबरी सुना हँव बाबूजी। अच्छा। अभी दूसरा खुशखबरी अउ बचे हे बाबूजी। है, रहर मोर सुरतान दे ले ले। ओहो, अभी सुरताए के टाइम नहीं हे नी बाबूजी। ऐसे लगातार पहले सुन ले ले। चल। दूसरा खुशखबरी ये हे बाबूजी। का? आज ये तोर प्रेम ना, आज नौकरी में लग गे बाबूजी। सन्ना ना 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 हो। ये तो। सन्ना ना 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 हो। सन्ना ना रे ना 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 हो। सन्ना ना रे ना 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 ना। ये तो। सन्ना ना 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 हो। सन्ना ना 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 हो। सन्ना ना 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 हो। बाबूजी, ए बाबूजी। का हो जाथे तोला गा? रहने काट कहीं पाँव ल चघन दे करना यार। ये तो आधा बीच में ब्रेक मार देथे। बेटा। हाँ बाबूजी। ते फर्स्ट पास। हाँ बाबूजी। हैं? अउ नौकरी? हाँ बाबूजी। आज ये गरीब दास के दिन आगे बेटा। हाँ बाबूजी। अच्छा ये तो बता। हाँ। ते मोला बता सा समझ नहीं आत। का हे बाबूजी? ते पास होय, पास होय कथस बेटा। हाँ। अउ ये कहाँ तो? वाह, वो मार्कशीट ले बोलथस का गा? हाँ। तुहर मारपीट? ओहो बाबूजी, ओला मारपीट नहीं कहे, हाँ। ओला अंकसूची बोलथे बाबूजी। हाँ, त उही कहाँ हे कथों जी? ओला ना दुआर में रख दे हों गा। लइका फर्स्ट पास होय हे अउ नंबर ला कहाँ मड़ा का हों कथे दुआर में। ले तो कुकुर भी ले लेगे तो उड़ा ले गए। त कच्ची? हाँ बाबूजी। मोर कागज तो हे भाई। अरे मैं घर में नहीं होत का, खिड़की वाले नहीं बुलका देते का? बाबूजी, मैं आऊँ ना तो घर में नहीं रहे बाबूजी। ले ठीक हे, मैं अभी लात हूँ बाबूजी। जा बेटा जल्दी ला। ले मैं तुरंत लात हूँ ना। जल्दी ला, वाह बेटा वाह। कॉलेज में फर्स्ट पास। ए लता। हाँ जी। ये ला बने बाहर होगा, छुटका। तोला ना मोर बाबूजी बुलात हे। बाबूजी बुलात हे। हाँ लता। ले चल जी। ले चल। ये ला बाहर हो जी, एक घाव छुचका छुचका मारे हे। मर जाबो दादा, सियान मनखे बेधा जी। लता। हाँ जी। ए मोर बाबूजी हरे, एकर पाँव छू लता। अरे हेलो, हम कहा पाँव परत हँव बाबूजी। बाबूजी। अरे चुप। वाह रे बाबूजी के औलाद। काय बाबूजी, काय बाबूजी, काय बाबूजी? पूछे बेटा, पास होय जी? हाँ। कहाँ हे नंबर हे? दुआर में की। कहाँ हे नंबर? बाबूजी, उही तो मोर साल भर के कमाई हे गा। तुमन हाथ धो, दाई मोला हाथ भी नहीं आय। अउ देख ले, हमर घर टूरा साल भर में आइस हे, पढ़िस हे, कॉलेज में फर्स्ट पास होइस हे। ओकर नंबर ही हरे भैया हो, ठीक ही नहीं? का बताओं यार, मैं पढ़े नहीं, नहीं त अलवा जलवा नंबर महूँ ला ले। रे। हाँ बाबूजी। अब मैं जतेक पढ़इया मन ला, भाई मन ला, बहिनी मन ला जरूर कहूँ, काबर? पढ़ई जाहू ना, पढ़इया मन हा, नंबर लाना कइसन हे? अइसन। हल्का वाला नहीं। अब ये कोन हे, कइसे आय रे? बाबूजी, हाँ। तैं नहीं जानस बाबूजी? ए काकर लड़की हे तेला? हाँ, हाँ। बाबूजी, ए उही घमंडी दाऊ के लड़की हे, जेन ह मोर माँ ला जीते जियत मौत के घाट उतार दिस बाबूजी। हाँ बेटा। अउ तोला सुरता हे बाबूजी? हाँ। मैं तोर सामने वचन लेव ना तेला। हाँ, हाँ। देख बाबूजी, ओकर लड़की हमर घर में हे बाबूजी। वो दाऊ खुद ब खुद तोर चरण में गिर जाही बाबूजी। मोर वचन पूरा होगे बाबूजी। इनकिलाब, इनकिलाब, इनकिलाब। देश का बेटा कैसा हो, प्रेम जैसे हो। हाँ बाबूजी। कमाल हे, बड़ा भारी पहाड़ ला ओदार के आज जइसे गोठियात हे। बाबूजी, मोर परन पूरा होगे। बेटा, ये मोर साफ साफ बता, ये कोन हे रे? बाबूजी, हाँ। ओह ना तोर बहू हे बाबूजी। तै बरत रहिबे। बने हे गा, बने हे गा की। जुगुर जुगुर दिया का। ऐसा होना चाहिए नंबर। ले तो, कॉलेज में फर्स्ट पास, बेटा नौकरी मिल गे। बर बिहाव पता नहीं हे, समधी ल हुमेले नहीं हो। धन के हाथ बहू आ गे। ले तो, सब बात के सस्ता होइस नहीं। मोटर ना, गाड़ी ना, खर्चा ना, पानी। लुगरा उगरा, लाड़ू माड़ू कुछ नहीं। का हे, कोन हे ओकरो, का छे रे? ये मोला समझ नहीं आय। ये टूरी हे, टूरा हे रे। नहीं जी, मोला सरमेट्टा जइसे तब कहा भाई। ले तो भला अब कइसे कर डाल। भगवान देथे छप्पन फाड़ के, लेथे चमड़ी उधार के नगा। हैं, देख के सब काम एक साथ। कइसे हे दाई? बाबूजी, हाँ। मैं घर में खाए कमाए ला हूँ गा। हमर घर खाए कमाए ला आज। मैं दूसरा घर करका टोरे ल जात हूँ दाई। सुंघा वाला। ये हमर घर खाए कमाए ला, देखत हो, ये फबही दाई हमर घर वा। हम दूसरा घर कमाए खाए जात हन, हमर घर कमाए खाए ला हूँ बाबू। बेटी, देखत हस गरीब के घर, आधा खदर आधा छानी, बुढ़त काल में डोकरा के मत कर परेशानी। काबर? अभी तोहर आँखी आगू डहर नहीं हे, यहाँ डहर हे, यहाँ डहर। हाँ, जे दिन आगू डहर आही तब सपनाबे, मैं कहाँ आएंव, का करेंव, का होइस। बेटा, हाँ। चार दिन के चांदनी अउ अंधियारी रात, ये चार दिन बरे उपराहा नहीं, डोकरा भोगे सजा ल बतात हूँ। हाँ, बड़े घर के बेटी अस, बड़े घर में जाबे, बड़े के बहू कहवाबे, बेलना रोटी बेलबे, गहूं पिसान वाला, फुलो फुलो खवाबे। उहू मोटाही तहू कस के मोटाबे। अउ कोई डोकरा हर आगे तेन गोदी फेंकबे त लस खा जाबे। बाबूजी, एक काम ला ना लता कर सकथे बाबूजी। त ते ठेकेदार कइसे नहीं जानबे जी? लेबर चलाना ठेकेदार के हाथ। कोन कोढ़िया हे, कोन बने कमाथे, कोन बेलचा मारथे, ये सब जानथे वो ह। हमर घर दू ठन भैंसा हे, हाल बीजा नहीं दादा हो, पानी असन बोहात हे, बाल्टी में रपोटथों। ए रपोट डारही रे पसर में ऐसे करके। वाह रे, चल जाही, बन जाही कहात, वाह रे होशियार। बेटी। हाँ बाबूजी। अतका बात हे मोर मान जा। का बात हे गा? अच्छा, दूसरा चीज, अभी मैं तोला कोई नहीं जानत हे, मोर घर में आहे कहिके, ते जान दाई हमर रुंधना बले बुलक दे। नहीं बाबूजी, बाबूजी, ए घर ले मरे निकलही बाबूजी, बाबूजी, लेकिन जिया जिया ते घर ले नहीं जाओं बाबूजी, बाबूजी, अउ ते मोला जाए ला बोलबे ना बाबूजी, हाँ। बाबूजी, त मैं कोनो जगह जाके फांसी लगा के मर ए कथे, "गोबर दे बछरू, गोबर दे, चारों खूंट ला लीपन दे।" एकर कहना हे, "बाबूजी, मैं प्यार करथों, यदि घर में नहीं राखबे, मैं हम मर जाहूं," कहाथे। ले तो, अब कैसे करना चाहिए? रहा, ठेकेदार ला पूछना चाहिए। हेलो। हाँ बाबूजी। थोड़ा अंदर चलो। का होगे गा? तोर का विचार? बाबूजी, महूँ लता से ना प्यार करथों बाबूजी। अब करते छोड़े बर बोलबे बाबूजी। हाँ, हाँ। महूँ कोनो मेर जाके फांसी रोके मर जाहूँ बाबूजी। त तुमन सुरताय में तरिया लात हो। यहू कथे मरिच जहूँ, यहू कथे मरिच जहूँ। अउ ये ह प्यार भर करे हूँ कथे ये ह। ई बताही भाई, या ठेकेदार सात जनम के ठेका ले। नानमुन ठेकेदार हे गा। त? अउ ओकर ददा एक जनम ला जाने नहीं। यहाँ सात जनम के ठेका ले हे। कैसे करना चाहिए, अब मोला समझ नहीं आत हे। ये बहू बना ले भैया। ना दाई? हाँ भाई, फेर ओकर दाई ददा मन हुमेले लहे, हुमेला लग। हाव, हाव, कहीं नो हो। एक तो हमन तीन झन हन, मार डारे, नहीं बचाए। तहू मन कहाथो राख ले, वहू कहाथे राख ले। बेटी, एक शर्त म राखूं तोला। का शर्त हे बाबूजी? जे दिन में तोर दाई अउ तोर बाबू आ जाही बेटा, ओहे दिन में गरीब दास के लाज बचा लेबे बेटी। बाबूजी, हाँ। ते चिंता मत कर बाबूजी। बाबूजी, मैं सब बात ला बना लूंगा। मैं ह कतको झन ला देखे हूँ, हाँ, कहीं पाछू डहा घुस देथे। अच्छा, प्रेम? हाँ बाबूजी। ठीक है बेटा, ये डहर चापथों त उही पीरा, ये डहर चापथों त उही पीरा। आज से, आज हमर बहू बन गे बेटा। हाँ बाबूजी। ये पोशाक ला बदल। हव गा। रंधनी खोली में जा, अउ सब बता दे, इहाँ रांधना खाना सब हे। एक काम करो बेटा। हाँ बाबूजी। मोर बर जल्दी। काय बोलथस गा? खाना नहीं, खाना नहीं। घर में नवा बहू आय, खाबो अभी जी। पीना हे, पीना। ते काला पिए के बात करथस गा? यही कसस का जी? काला पिए खाए नाम कसे? बाबू, घर में जाही, लाल चाय बनाही, डोकरा बर एक कप लाही, खुश हो जाही। ठीक है बाबूजी। जा बेटा। सुनत हस लता? हाँ जी। बाबूजी ना चाय बर बोलत हे, ते बाबूजी बर चाय बना, अउ मैं मोर दोस्त मन से मिल के आत हूँ। हाँ जी। ठीक है ना? चाय बना ले। ले चल। ए जे बहू बेटा आगे, डोकरा अपन भाई। मोर भाई सुनील दीपांशु दादू के तरफ से सादर 100 रुपया के सप्रेम भेंट मिले हे अउ स्वर्गीय रेशराम साहू, स्वर्गीय देवेश कुमार साहू की स्मृति में राजू सब्जी भंडार कसही कला के डहर ले घलो सादर 100 रुपया के सप्रेम भेंट मिले हे। हमर पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। चंद कलियों के मुस्कुराने से जख्म जागे कई पुराने से। दो कदम मैं तो चल नहीं सकता, तू ही मिल जा किसी बहाने से, क्योंकि हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। आज एक रात मुलाकात का मौका दे दे, आज एक रात मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। ए लता बाबू, ए लता बाबू। का हो गे लता के माँ? अई सुनत हस या? हाँ। आने त मोर लता बेटी अतिक बेर के पढ़ लिख के आ जात रहिस या। आज कोन जनी का हो गे? ए, अतिक बेर पढ़ लिख के नहीं आए। लता बेटी पढ़ के नहीं आए? हाँ या। मोबाइल लगा के देखे हस? नहीं देखे या। ला जल्दी मोबाइल लगा। जब घर में साधन हे, मोबाइल लगा के देखना चाहिए रे भाई। आजकल के लइका मन घलोक नहीं। ए लता के माँ। हाँ जी। कइसे ओकर मोबाइल स्विच ऑफ बतात हे रे? अरे ओकर फोन हा नहीं लगत हे। नहीं तो लगत हे रे भाई। मैं हा कहत रहेंव लता के बाबू। हाँ, हाँ, हाँ। ओहा अपन संगवारी मन संग घूमे फिरे ला नहीं गे होही का? हो सकथे। पता लगाते कहत रहेंव या। एक काम करते हूँ का? का? मैं ओकर सहेली मन घले कन पता लगा का। अयो भोला ताक बुला के ला लेबे वो। अच्छा, वो टूरा घलोक नहीं आहे का? हाँ या। आजकल के लइका मन ल नहीं, समय में आए करो, समय में जाए करो, बेटी बेटा हो कभी। जब भी चलही त अपन मन के भाई ले तो। ये तो हर रामशिला घर तारा सकरी लगे हे। मंटोरा घर डहर गे होही का? मंटोरा घर घलो कोई नहीं हे। ए लइका गे होही, कते डहर गे होही? सट्ठी घर डहर गे होही का कथों? टूरा घलो नहीं दिखत हे। ए भोला राम! अरे भोला! काय बाबा? वाह, कति डहन ले आथस ते रे? ऊपर डहन ले। ऊपर डहन ले मतलब? ऊपर खाल्हे डहन ले। अइसे बोलना तबे। हाँ, हाँ। अच्छा, ये बता, हमर घर लता बेटी अतना बेले पढ़ के नहीं आहे रे? उही डहर छट्ठी घर डहर कार्यक्रम होथे डहन देखे ल गे रहिथे। वो देखे हँव मैं तो उही कर गा। तहूँ उही डहर गे रहे रे? हाँ। अउ वो तोर मम्मी हमर माड़े खोजत हे। चल डहन घर डहर। अरे, ले चल जल्दी चल। अउ वो ए लता के मम्मी। हाँ जी। वो तो टूरा देखे हँव कहत हे। आई भोला। ओए। आई मोर लता बेटी ल देखेस का कहत रहेंव गा। अब मैं कइसे बतांव, टूरी ह भगा गे। कहीं कहूँ त आने मन कटकिट कटकिट करही। ये भोला। काय, काय? अयो कर जाग ते का गोठियाथस ते मेरी। अरे वो दे बहिनी पूछत हे का सा खाए भाई किधर बता। अरे भोलाराम, ओए। एक काम कर बेटा, खाना खाए के टाइम हो गे हे। हाँ। ते जल्दी जा अउ लता बेटी ला बुला के ले आ, साथ में बैठ के सब एक साथ खाना खाबो। बात अइसे बाबा। का हरे? ते लता बहिनी पूछत हस नहीं? हाँ जी। सुन ना वो सियान दाई। हाँ। लता बहिनी पूछा तुमन ना। हाँ। लता बहिनी भगा गे। ओए! पागल हो गया है क्या रे? का शब्द बोलथस कोई? जानथस ते नहीं जानस रे? बने बता डोकरा। का बने बताबे बे? लता भगा गे। अइसे पागल हो गए रे लड़का हरे। आई कस रे दोबला नहीं तो। मोर बेटी ला ते भगा गे भगा गे कथस। तो का जाते ते मेरी? का के, का के हे? आई का जाते? वो डौका जाते। अबे! इतना मार मारहूँ रे रोगहा, तोर प्राण छूट जाही, तोर कहीं लागथे रे? आई, मैं हा बने पूछा वो का जाते रे? वो डौका जाते। अरे, ये भी आबे नहीं आस रे। ते डहर आ बोलेंव ना। हट, नहीं हम नहीं, तुमन मारथो। ये भोला। ओए। तोला एती आके होना मैं, हाँ? ओ, तो हमला फोकटे फोकट मारत हाबे। भोला। कस रे? ओ, ओ, ओए, ओए। काय बात बोलत हस, सच बोलत हस रे? सही बात हे बाबा, सही बात हे। ते सब चीज रे, ये सब बात ला ते हा कइसे जानथस ते मेरी? हाँ, तुमन ला बताहूँ ना। काला बताहस रे? वो शूटिंग के बात ला। कस रे धुरतार, वो शूटिंग होत हे हमर घर के बात रे। वो घर के, पड़ोसी घर के बताओ। उही साफ साफ नहीं बोलते रे। दाऊ जी तोर घर में अइसे अइसे घटना होत हे। ते घटना होही त मजा लुहूँ कहिके देखत रहे रे नमक हराम। तुमन तो पैसा वाले हो ना। देखथस रे तोर नौकर ल रे। पैसा वाले, ओला का पैसा में भून देंगे, पैसा में मार देंगे। अरे, अरे दोबला, ते हा एती आ रे पहली। हम नहीं आन जा। अरे तोला एती आके होना मैं, हाँ। भोला, ओए। ते हा जानथस ना मोर बेटी काकर घर हे, काकर। हाँ, पक्का जान। अरे कहते होथे मोर बेटी। चल रे जाबा, धर के लान। अरे भोला, ओए। कोतवाल कहाँ हे? वहाँ बैठे। तुरंत बैठका करवा। का बागा? ए ह नियाव करके तुरंत आही रे। तोला कहीं लागथे वो? मोला कहीं लगना नहीं चाहिए रे, लगना तो तोला चाहिए रे पागल। महतारी के सिखोय बेटी कथे, बाप के सिखोय बेटा। अरे कौन सा रस्ता में आथे, कौन सा रस्ता में जाथे, अतना बड़ बाढ़े लइका तोला को भनक नहीं मिलिस रे। अई, आंधी तो अपन रस्ता म आत रहिस, अपन रस्ता म जात रहिस। अइसने हो जाए के कोन ह जात? का अतना बड़ घटना अपने अपन हो गए। भाई! ओ, ओ, ओए, ओए। सब चीज ल ते जानत हस ना? हाँ, हाँ। तोर आँखी में देखेस रे धुरतार। त का कान में देखहूँ, रोका? अगर बात अगर सत्य हो गए, तब तो ते बाँच जबे रे, नहीं तोहला नहीं, कुटी कुटी काट के कुकुर ला खवाहूँ रे। कुकुर नहीं खाए, कुकुर नहीं खाए, मोर गोइहा मन खाही, गोइहा मन। ते सीधा चल, सीधा चल रे, आगू, आगू रे। जैसी करनी वैसी भरनी, ए दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ए दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। अरे भोला, ओए, ओए। एक काम कर बाबू रे। हाँ। हमन एकर बाहरी म खड़े हन। हाँ। ते अंदर जा। कोई लता बेटी इहाँ आए होही ना, हाँ, हाँ, हाँ। त तुरंत पकड़ के चले आबे, खाली हाथ भर मत आबे। मर गे, नी बाँचेंव मैं अब रे। एक तो लटपट एकर कर ले बाँचेंव, डोकरा कर ला फंसा दिस। अउ डोकरा ला उटपुटांग वाले शब्द बोल पारे रहेंव महूँ एक दिन खेत के चक्कर में। रहा, रहा, रहा। ए, उंकर घर कुकुर पाले। जावे करियो। ए, बाबा। कोन हस रे? मैं हरों भोला, भोला। भोला? दाऊ घर के भोला अस का जी? हाँ बाबा। वाह भोला वाह। भोला। ओए। अच्छा ठौका अमराय में तोला। मत मार, मत मार बाबा, मत मार गे। भोला। ओए, ओए। तोला नहीं मारों जी। ते मोर घर में आस भैया, लेकिन ए बता भोला। ओए। कैसे आस बाबू? वाह, मोला पूछे बाबा? हाँ, हाँ। मैं तो बनाए बर आहों गा। बनाए बर आए? हाँ। कोन ला रे? तोला गा। ये टूरा कहीं खाए पिए हे का जी हे? मोला बनाहूं कथे, कैसे आदमी होही गा? अउ आज में दाई हो, महूं ला 15 साल हो गे मइके में बइठे। कहूं ढंग के अइसने झिथरा मिथरा आ जाथे, ते हाथ ला लमातेंव कहत रहेंव। अब मोला जोड़ी बने मिले हे। बुढ़त काल के जोड़ी अइसने होना चाहिए। हाँ, बनाए बर बनाबे बेटा मोला, हैं? पर एक बात हे। का बात? हैं? का बात? लोग लइका चिंता हे। ये डोकरा सठिया गे का? आंय बांय गोठियाथे भाई। भगवान हमला अलवा जलवा बना हे, अउ का बना डारबे ते? मैं ह बात ला बनाए बर आहों। बात ला? हव। का बात? तुम्हर घर लता बहिनी आ हे का? भोला, धीर लगा के, धीर लगा के। हाँ, हाँ। सच कहाथस, हमर घर लता बेटी आए हे। हाँ। बड़ समझाएंव भोला। बाबू, ये घर ले मरे निकलहूं, जियत नहीं निकलहूं, कह दिस बेटा। अरे। अउ समझात समझात हक खा गेंव। हाँ, हाँ, हाँ। अंतिम में नहीं मानिस। हाँ। समय बढ़िया बना के आस भोला। अरे जा ना, कम से कम आ गे हस ते, कम से कम एक नजर देख ले, समझा तो ले ओला। बाबा, मैं एके झन नइ आहों। अउ कोन आहे? गौंटिया आए हे, गौंटनिन आए हे। अब तो मोला बुखार होत हे। मोला ठंडा लगत हे। एक काम कर भोला, जा दूनों झन ला बला के लान। अइसे? अउ हो सके अपन बेटी ल मना भुरिया के ले जाती। हाँ, हाँ, ले ठीक हे, ठीक। जा बाबू। अउ सियान दाई। अई दाई। तोला बबा हा बलात हे। अई, त मोला बबा हा कार बुलाही रे? त ओकर का विचार, मैं कइसे जानहूं? तोला कहे का रे दोगला? ओ, डोकरा कहाँ हे? डोकरा हुआ, बबा हा। का हो गे रे? तुमन ला बबा हा बलात हे। अच्छा, तोला का कहि के भेजे रहेंव? लता बहिनी ला ना। कहाँ हे? हे ना। त तोला लाबे नइ कहेंव मैं? देखहूं तब ना। त कइसे हावे कथस रे? भीतरी खोली में हावे। ले चल। ले चल, जल्दी चलो। ए बाबा। हाँ भोला। इही का बइठारों का गा? बिल्कुल परछी म बइठार बेटा। हाँ। कुर्सी उर्सी लगा, पानी लगे, पानी दे, मैं चाय वाय बनवात हूँ। हाँ, हाँ, हाँ। बेटी ल बलात हूँ। ले जल्दी बला। हाँ। वाजिब में दाई हो। मैं लइका ल सुखियारिन होही कहत रहेंव। फेर हाँ, जे काम ल नइ कर सके केहेंव तेला कर बताइस। इतना फुर्तीला हे काम में दाई हो, मैं बड़ सुंदर बहू पाएंव तुम्हर कृपा से। अब आन जगह अब बिल्कुल नइ जांव, काबर तुम्हर आशीर्वाद मोला पूरे बेटा। का बहू? बड़ कमेलिन का खेत डहलात होही, रखमिक रखमिक तइसे लागत। का होगे बाबूजी? कहाँ जाना था तुम्हारा? मैं तो घरेच में हों गा। खेत डाहन जाबे त खेत डाहन दिन भर हो जाथे। बेटी। हाँ बाबूजी। जे बात ल मैं डर्रात रहेंव, बात आगू आगे लता। का बात हे बाबूजी? तोर माँ आहे, तोर बाबूजी आहे। माँ बाबूजी आहे गा? संग में भोला घलो आहे। एक काम कर बेटा, जा लोटा में पानी धर ले। हाँ, पाँव पर लेबे जा। हाँ बाबूजी। ए पानी माँ, पाँव परत हँव माँ। अई लता, तैं हमला कइसे पानी देथस या? त गोड़ हाथ धोए बर देत का वो? चुप रे दोगला नहीं तो, तैं तो हटे के लइक हस रे। पानी देत लइका त गोड़ हाथ धोए दे, गोड़ हाथ ला धो। अउ गोड़ हाथ धोए बर देथे कथस? ए, डोकरी नहीं तो। अई लता, तैं हा इहाँ कइसे आहस या? माँ, मैं घर में खाए कमाए ल आहँव या। ए दई, ए टूरी हा त मोर नाक ला कटा दिस वो। ओम चूना लगा ले वो। अरे दोगला नहीं तो, तैं तो हटे के लइक हस रे। चिक्कन चिक्कन खाथस, तेकरे मेछराई हरे तोर रे। ओ, का चिक्कन चिक्कन खाबे डोकरी? उही रात दिन त आलू भाटा, आलू भाटा। हाँ? त काला खा डारबे रे? पटवा भाजी कस रांधे। अबे दोगला, तैं हा सब ला खाबे। लता, अइसा छोटे बुद्धि नइ करे लता। चल बेटी, हमर घर चल, सुग्घर का तोर बर बिहाव ला करबो या। नहीं माँ, मैं घर ला छोड़ के नइ जाँव माँ। लता, हमन तोर बर अइसे का कमी करे हन लता? हर चीज लाहन, जेला मंगा हा तेला लाहन। चल लता, मैं तो लेके आऊँ। वाह लता, आज का रंग देखा हस लता? लता, आज ते हा इही देखा हस लता कि एक माँ हा अतना प्यार करिस हे, अउ ते मोला ये दिन देखा। चल लता, मैं जात हँव। मैं नहीं जा सकों माँ। लता बाबू। का होगे? सुनत हस या? का कहत नहीं कहत तेला? का कथे? तैं मोर पाँव परथस रे दुष्टी। कहत लागे रे इतना बड़े गांव के गौटिया, आज मोर सामने में कोई सर उठा के बात नहीं करिस, लेकिन तैं एक गरीब के घर में, दुश्मन के घर में, वो भी बगैर सोचे समझे, बगैर बताए, ते घर में आए, ते आए कैसे रे? मैं प्रेम से प्यार करथों बाबूजी। प्यार, प्यार, प्यार। अरे दुष्टिन, ये दुनिया में प्यार करने वाला की स्थिति देखे। अरे 2 दिन, 4 दिन, 2 महीना, 4 महीना, 2 साल, 4 साल, अरे जे दिन मुनगा चुचरे कस चुचरा जबे रे, ओ दिन तोला खींच के फेंक दिही, ओ दिन समझ आही तोला। ए महतारी बाप के प्यार का होथे, ए परिवार के प्यार का होथे। बाबूजी, आपके अउ माँ के प्यार में कोई कमी नहीं रहिस बाबूजी। बाबूजी, लेकिन ते आज अमीरी के घमंड में आके बाबूजी, गरीब ला गरीब नहीं जानेस बाबूजी। बाबूजी, गरीब के बेटी अमीर कहाथे, अमीर के बेटी गरीब कहाथे बाबूजी। बाबूजी, मैं प्रेम से प्यार करथों बाबूजी। वाह रे लइका। अगर आज तोला मोर प्यार स्वीकार नहीं होय बाबूजी, बाबूजी, ते तो मोर पालन करथस ना बाबूजी। बाबूजी, ते आज खुद मोर गला घोंट के आज मोला मार दे। वाह रे लइका, तैं कहिथस, आज मोर गला घोंट के मार दे कथस, तैं बाप ला झुकाना चाहत। अरे तोरे जैसे पढ़े लिखे लइका मन आज ये हमर गांव में इसने करही, आज ये हमर गांव के का स्थिति होही, ये हमर देश के का स्थिति होही, थोरकन विचार करेस। अरे जेन महतारी तोला 9 महीना ले गर्भ में रखिस, सात धार के गोरा पिलाइस, वो महतारी के मया दुलार ह तोला कमी पड़ गे। अरे जेन बाप ह उंगली धर के तोला चलना सिखाइस, छोटे के ला बड़े करिस, अतना पढ़ाई लिखाइस, आज तेकर इही सिला देहस। नहीं बेटा, अरे गलती काकर से नहीं होय रे, छोटे से बड़े से सबसे गलती हो जाथे, लेकिन गलती ला सुधार किए जाथे। चल लता, चलो बेटा घर जाबो लगे बरा। बाबूजी, मैं घर ला छोड़ के नहीं जा सकों गा। बाबूजी, आज मैं तो गलती कर डरेंव बाबूजी, बाबूजी, लेकिन ये गांव वाले मोर भाई बहिनी मन ह ये गलती ला नहीं दोहराए बाबूजी। बाबूजी, आज मोला मोर प्यार ला स्वीकार कर ले बाबूजी। मैं समझ गेंव रे लइका, मैं कितनो भी तोला समझाहूं, लेकिन मोर बात के असर होने वाला नहीं है। तोला तो प्रेम के भूत चढ़े हे। अरे भोला राम, आज ए लइका ला मैं अतना समझा बुझा डरे हूं, लेकिन मोर बात एला समझ में नहीं आइस। तहूं ये घर में एक झन भाई बन के आहस, तोरो एक ठन फर्ज बनथे बेटा, तहूं समझा बुझा के ले आते। बात मान जाते तो अच्छा है, नहीं मानते तो भी अच्छा है। तो तुम्हार बात ला नहीं माने तो मोला मानही का? अरे समझाए बुझाए में का रखे बेटा। ले ठीक, मैं जात बाबा, ठीक है। अबे बहिनी। ए, का होगे भोला? दे राजश्री दे ना। राजश्री? मैं राजश्री खवइया असन दिखथों रे? अवा मोला हंसी लगथे वो। ए, का होगे भोला? तोर बाबूजी हे नहीं। हाँ। तोला समझाबे कहिके मोला भेजे। ए, मोला समझाए भेजे हे? मैं समझाए बर नइ आहों। त रे? मैं बताए बर आहों। ए, का बात ला रे? भांटो को छोड़ना नहीं। अरे भाई, मैं तोर भांटो ला काबर छोड़हूं रे? ठीक है। हाँ भोला। ओती 19-20 होही तेला मैं निपटा लूं, फिर टेंशन मत लेना। हाँ भोला। फिर भांटो को छोड़ना नहीं। हाँ रे। ठीक है। हाँ भोला। मैं चला। का हे भोला राम? बिक्कट रो रो के समझाओं गा, नहीं मानी तू। भोला राम, का किया जाए, का नहीं किया जाए, आज ए दाऊ के दिमाग काम करना बंद कर दिस भोला राम। करबो ते का करबो रे? का विचार करे, कुछ समझ आथे ते? अब बात अइसे बबा, मोर लइका बुद्धि में कहात भाई। सुनत हस भोला? हाँ। यदि कहीं हम ये लइका ला जबरदस्ती अभी धर के अपन घर में ले जात हन, हाँ, हाँ, हाँ। काली के दिन में कोई कर जहर ला खा लिही, कोई कर जाके फांसी लगा लिही, कोई कर जाके रेल में कट जही। अरे जही ते अपने जही बेटा। हाँ, हाँ। सुनत हस भोला राम? ओए। कइसे किया जाए ले बता। मैं अइसे कहात बबा। हाँ। अब जे पुराना बात हे ना, तेला भुला जा। अउ बबा करा जाके हाथ पांव जोर के माफी मांग ले। सुनत हस भोला? हाँ। ये घटना छोटे मोटे नो हे। आज होश में आके, ये जोश में आके मैं होश खो डरे हूँ। यहाँ तक कि मोर हाथ में मर्डर हो गे। मैं जहूँ डोकरा कर ते अपन ये चेहरा ला दिखाओं ते दिखाओं कइसे कथों रे? बात अइसे संग में जाते चल लगा। अइसे? अब मैं संग में आ चल। चल। ए बबा, उहिच गा, सियान का गोठियावत देख। हाँ भोला। सुनत हस गरीबदास? हाँ दाऊ जी। आज ये धन डोगानी महल अटारी रुपया पइसा के चकचाउंध में आज ये दाऊ हर एक गरीब के आदर नइ करिस, सत्कार नइ करिस, सम्मान नइ करिस, लेकिन उही दाऊ के लइका आज एक गरीब के चरण में, एक दुश्मन के चरण में अपन बाप के सर ला झुकाए में कोई कसर नइ छोड़िस। गरीबदास, हाँ दाऊ जी। ए दाऊ से जो भी गलती होइस, जो भी शिकवा शिकायत होइस, ए दाऊ जी आप ला 10 उंगली से क्षमा चाहत हे। अरे, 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 काबर तुमन हमला शर्मिंदा करत हो? जेन गलती तो हमन करेन दाऊ जी, जे गलती माफ दे के लायक नहीं हे, एमे ना तोर दोष हे, ना एमे मोर दोष हे। ये समय के मोड़ हे दाऊ जी। हाँ गरीबदास। आज हमला मोड़ दिस। भोला। ओए। आ तो, आ तो, आ तो। काय गा? काम बढ़िया बने। कइसे? समय अच्छा हे, काबर? हाँ। ओमन के एक बिहाव हो गे। हाँ। अब ओला हमन देखे नइ हन। हाँ, हाँ, नइ देखे। हमर एके झन बेटा हे। हाँ, हाँ। का होइस, ओकर मंदिर में बिहाव होय हे ना? हाँ, हाँ। हमला 5 बजे चौक टिकना हे, जल्दी महाराज बला के ला। वाह। महाराज ह अरुणाचल चल दिस बबा। त दू झन तो हे गा। एक झन सुरे गांव गे हे। नहीं, एको झन। काबर बताबे, कहीं बात? अरे कुछ नहीं, दू शब्द वो साखोचार पढ़ना हे। वाह, साखोचार पढ़े कथस का? बस, अम्मा ला डालना हे। साखोचार तो मैं पढ़ डारथों बबा। पढ़ डारथस? तो का? वाह, मैं तो जानबे नहीं करों आज, कब के चालू करे का? कोरोना काल से चालू करे हे शॉर्टकट वाला। अच्छा, चल कोई बात नहीं। हाँ। चल जल्दी जोरा कर अउ बिहाव तैयारी कर। ले ठीक हे, मैं जल्दी जोरा कराथों। अब दीदी वाह। ए, का होगे भोला, का होगे रे? इसको पकड़ो। ए, एला कइसे करों रे? मोनरी म डार। भांटो कहाँ हे? तोर भांटो, वो तो भीतरी डहान हे रे। अबे भांटो। वाह, का होगे रे? ये मन पूरा मरखंडा खानदान के कार हे। जे आथे त मरे के बूता हे। त काय बात हे बताबे जी? इसको पकड़ो। बात अइसे भांटो। कइसे भोला? ते हा हमर बहिनी ल भगा के मंदिर में शादी करे हस। हाँ जी। मोर छोड़ तोर घर के मन कोई नहीं जानत। कोई नहीं जानत यार। त सियान मन के कहना हे। का कहना हे? लइका मन के माथा में 5 बजे चौक टिकबो कहाथे। अच्छा। त मैं भी मंत्र पढ़हूँ। त ते मंत्र घला पढ़ डारथस जी? मैं त अइसे मंत्र पढ़थों भांटो, पढ़त पढ़त सूत जाथों। वाह। ले पढ़ तो भला। ठीक हे, पढ़। ले चालू कर। बोल गौरी गणेश भगवान की। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। आरती गाथे तेकर बाद गऊ मंत्र गाहूँ। ओम जय कबरी छेरी मैया, जय कबरी छेरी, पाना डारा ला खाए, अउ हागे लेड़ी ले। हे! तोर का मंत्र पढ़ई रे धुरतार? कभू पढ़े बाप पुरखा रे? अरे मैं आरती दूसरा गा पारेंव का गा? पंडित बला कहात त मैं पढ़ डारथों कहात। रहा, रहा। अरे दूसरा गा पारेंव का? बाबा तहूँ उड़ान टाइप के मार दे सकता। चल मंत्र पढ़ लास्ट वाला। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनोहरि। सुनत हस गरीबदास? हाँ दाऊ जी। आज एक दूसर में हमर कतक दुश्मनी, यहाँ तक कि कइयो इंसान के हमर मोर देख ते नहीं, तोर देख मैं नहीं। हाँ गरीबदास। लेकिन आज ए समय आइस, आज हमला सात जनम कर सजा सही बात हे। सजन बन गे, अउ कते दुश्मनी रहेन, आज दोनों एक मितान बन गे। इहीच ला हमर छत्तीसगढ़ी भाषा में कथे, बैरी बैरी मन मितान हो गे रे, बैरी बैरी मन मितान हो गे रे, हमर देश हा महान हो गे रे, हमर देश हा महान हो गे रे। बैरी बैरी मन मितान हो गे रे, बैरी बैरी मन मितान हो गे रे, हमर देश हा महान हो गे रे, हमर देश हा महान हो गे रे। माता मन से निवेदन हे, ये नाचा कार्यक्रम चार गीत के बाद समापन किए जाही। तो निवेदन हे, ये महतारी मन जो भी जात हो, अपन यथास्थान बना के रखे रहो। ऊंच नीच घुरुवा में फेंका गे, बन के खातू गोबर, बन के खातू गोबर भैया, बन के खातू गोबर। ऊंच नीच घुरुवा में फेंका गे, बन के खातू गोबर, बन के खातू गोबर भैया, बन के खातू गोबर। हमर जिंदगी के, हमर जिंदगी के रास्ता महान हो गे। हमर देश हा महान हो गे। हमर देश हा महान हो गे। बैरी बैरी मन मितान हो गे। बैरी बैरी मन मितान हो गे। हमर देश हा महान हो गे। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।